काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। हमसे बाता बाबाया हमसे बाता बाबाया गल के कर काटल बा। हमसे बाता बाबाया गल के कर काटल बा। काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। हमसे बाता बाबाया हमसे बाता बाबाया गल के कर काटल बा। हमसे बाता बाबाया गल के कर काटल बा। हमसे बतावा सखी हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। गल के कर काटल बा। गल के कर काटल बा। हमसे छुपावा जानी सब जानी गईनी। छूटल तू पटा सखी हम ही तलैनी हम ही तलैनी। हमसे छुपावा जानी सब जानी गईनी। छूटल तू पटा सखी हम ही तलैनी। अखिया बतावे तोहर अखिया बतावे तोहर नाता में मतल बा। हमसे बतावा सखी हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। देखनी रसलीला अजीत राज भर से तू होता रहलू गीला होता रहलू गीला। हफ्ता दिन पहले तोहर देखनी रसलीला अजीत राज भर से तू होता रहलू गीला। हमरो धीरज संगे हमरो धीरज संगे मामला तो सटल बा। हमसे बतावा सखी हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। हमसे बतावा सखी गल के कर काटल बा। काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। काहे नहीं खूब बोलत सखी सुट कैसे फाटल बा। हमसे बाता बाबाया हमसे